श्री शबरिगिरिवासस्तोत्रं। शबरिगिरिनिवासं शान्तयत् पद्महंसं शशिरुचितमृदुहासं श्यामलाम्बोदभासं कलितरिपुनिरासं कान्तमुत्तुङ्गनासं नतिनुतिपरदासं नौमि पिच्छावतंसं शबरिगिरिनिशान्तं शङ्खकुन्देन्दुदन्तं शमदनह्यदिभान्तं शत्रुपालीकृतान्तं सरसिजरिपुकान्तं सानुकम्पेक्षणान्तं कृतनुतविपदन्तं कीर्तयेऽहं नितान्तं शबरिगिरिकलापं शास्त्रबद्धान्तदीपं शमितसुजनपातं शान्तिह्यानैर्दुर्रापं करधृतसुमचापं कारणोपात्तरूपं कचकलितकलापं कामये पुष्कलाभं शबरिगिरिनिकेतं शङ्करोपेन्द्रपोतं शकलितदितिजातं शत्रुजीमूतपातं पदनतपुरहूतं पालिताशेषभूतं भवजलनिधिपोतं भावये नित्यभूतं शबरिविह्यतिलोलं श्यामलोदारचेलं शतमकरिपुकालं सर्ववैकुण्ठबालं नतजनसुरजालं नाकिलोकानुकूलं नभमयमणिमालं नौमि निःशेषमूलं शबरिगिरिकुटीरं शत्रुसङ्घातघोरं शतगिरिशतधारं षष्पितेन्द्रहरिशूरं हरिगिरिशकुमारं हारिकेयूरहारं नवजलदशरीरं नौमि विश्वैकवीरं सरसिजदलनेत्रं सारसारातिवक्त्रं सजलजलदगात्रं सान्द्रकारुण्यपात्रं सहतनयकलत्रं साम्बगोविन्दपुत्रं सकलविबुधमित्रं सन्ननामः पवित्रम् इति श्री शबरिगिरिवासस्तोत्रम्।